एक औरत विवाह भइला के बहुत दिन के बाद तक लोग रकम संतान लेकर सभी देवता ठाकुर पितर सब केहू के गोहरावत दिया माँ मनोकामना कर दिया हमारा एगो संतान हुई बरहम बाबा के लड्डू भखनी छठी मैया के कोसी डीह बाबा के सुअर भखनी काली मैया के कोसी गंगा जी के हाथी पीठा बहुरउआ भखनी चुनरी करिए तवार सूरज गोड़ लगनी देव घर में बरनी दियरी पीतल उमरिया बढ़ल फिकिरिया हरि जी से अरजी लगवनी अधीन दयाल जब दया कैले तो एगो बबुआ भवानी बड़ी श्रद्धा से बहुत दिन के बाद में एगो संतान के प्राप्ति भइल। पुष्पाल के जुग कैली शादी विवाह सब हो गए। माई के दिल में यह रहे कि घर में बहू आई तो कुछ हमरा आराम मिली राहत मिली घर में खुशहाली बढ़ी लेकिन बहू कहला के बाद में अधिका अनेर हो गए। माई बाबू पुरनिया हो गए बालो जैसे हम बानी सदेव जी बानी जब हमनी के खांसी सर्दी हैरान कर ले बा तो खखार के देवाले पर बिक दे लोग कहली कि